हिकिड़ो सिंध जो आशिक़ हो तो सिंध लाइ जंग वञणु पियो वञे या आख़िरी जदोजहद ते पियो वञे त उनजी महबूबा उनखे झलियो। उनखे चयाईं तूं मूंखे छॾे न वञ, तोखां सवा भला मुंहिंजो हुते केरु आहे। त उते सिंध जे आशिक़ पंहिंजे शाइराना अंदाज़ में चयाईं, तुंहिंजे ॿाहुनि में चूड़ियुनि जी मौसम रहे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम रहे, दूर तोखां क़यामत ताईं गम रहे। मुंहिंजी राहुनि में कंडा विछाए न तूं, मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बणाए न तूं। छत मां तारीख़ जो अर्क बणिजी वञा, सदियनि ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां। कर्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर, कर्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर, छत धरती जो थोरो मां लाहे वठां, मां बुखारी बिठाई बचाए वठां, सिंध जीअर सचाई बचाए वठां, ईअं न लोही लॼाई बचाए वठां। तुंहिंजे सॼनि ते सजनी सदाईं वरियसि तुंहिंजे हर दर्द में तोसां शामिल रहियसि। हाणे मूंखे ॾुखायल वतन थो सॾे, लाश कंहिंजो पिरी बे कफ़न थो सॾे, मूंखे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे कैदी हथनि सां अमन थो सॾे। छत दोदे जी धरती बचाए वठां, होशू हेमू जी हस्ती बचाए वठां। छत दोदे जी धरती बचाए वठां, होशू हेमू जी हस्ती बचाए वठां। उनखां पोइ जे वयसि तुंहिंजे दर बिरी, तुंहिंजे नेरनि ते वेही पोइ ॻाल्हियूं कबियूं, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही पोइ सहलाइबो, तोखे तुंहिंजे नी ॻाल्हियुनि में वेलाइबो, तोखे तुंहिंजे नी ॻाल्हियुनि में फैलाइबो। ये देश बाबा।